बीजं मध्यगूढेति शक्तिः शक्तिगूढेति कीलकं मूलप्रकृतिरिति ध्यानं श्रीललिता महात्रिपुरसुन्दरी प्रसादसिद्धिद्वारा सकलचिन्तित फलाव्याप्त्यर्थे जपे विनियोगः ध्यानं सिन्दूरारुणविग्रहं त्रिनेत्रां माणिक्यमौलीश्वरतारानायकशेखरां सुगीमापीरवक्रूर्वां पाणिभ्यां विभूषणरत्नचरणं रक्तोद्भरं विप्रतीतोम्यां रत्नकरत्नकरणां ध्यायेत् परामम्बिकां ध्यायेत् पद्मासनस्थां विकसितवदनां पद्मवक्त्रायताक्षी हेमापापीतवस्त्रां करगसदेमपद्माम्बराङ्गीं सर्वालङ्कारयुक्तां सततमवेदां भक्तरं रामभवानीं श्रीविद्यां शान्तमूर्तिं सकलसुरनुदां सर्वसम्पत्प्रदात्रीं सगुङ्कुमलेपनामजगम्बिकस्तूरिकां समन्तहस्तेप्रणां सकलशापपाशाङ्कुशाम् अशेषजनमोदिनी वर्णमाल्यभूषाम्बरां जवाकुसुमपासुरां जगविदो स्मरेदम्बिकाम् अरुणाकरुणाकरनिदाक्षीं गन्धपाशाङ्कुशप्रभाण्ड्यावाम् अणिमादिविरामदामयूकयहमित्येवावये भवानीं ॐ श्रीमहादेव्यै नमः ॐ श्रीमात्रे नमः ॐ श्रीमहाराज्ञे नमः ॐ श्रीमत्सिंहासनेश्वर्यै नमः ॐ चिदग्निकुण्डसम्भूतायै नमः ॐ देवकाज्यसमुद्दितायै नमः।